अस्सलाम वालेकुम। दी ग्रैंड चैनल की तरफ से सब बच्चों को प्यार भरा सलाम फरहत का। कैसे हैं आप सब लोग? उम्मीद है सब खैरियत से होंगे। अपने अम्मी अब्बू के साथ, दादा दादी, नाना नानी के साथ एंजॉय कर रहे होंगे, पढ़ाई भी और दूसरी अपना खेल वगैरह भी कर रहे होंगे, खूब एक्सरसाइज कर रहे होंगे, अच्छे अच्छे पकवान खा रहे होंगे। तो बच्चों अस्सलाम वालेकुम, हाउ आर यू बच्चों? हाय, आई एम एल्मो, हाउ आर यू? अस्सलाम वालेकुम बच्चों, कैसे हैं आप लोग? तो ये सब आपको सलाम दुआ कर रहे हैं। फिर इधर शीप भी है, कह रही है अस्सलाम वालेकुम, कैसे हैं बच्चों आप? तो ये जी सब जमा हो गए हैं और ये कहते हैं जी चलें स्टोरी टाइम, प्लीज़ दादी अम्मा स्टोरी सुनाएं हमें प्लीज़। तो चलें बच्चों, हम चलते हैं आज एक नई स्टोरी की तरफ, देखते हैं कैसी है। भाई पढ़ के देखने पर पता चलेगा कि स्टोरी में क्या है। स्टोरी जो है, कहानी हमारी, उसका नाम है कुर्बानी। तो बच्चों सदियों पुरानी बात है, एक गांव के चौपाल में खजूर का दरख्त था। उसके बाईं तरफ बेरी का और दाएं तरफ बरगद के दरख्त थे। बरगद के दरमियान खजूर का दरख्त कदावर था। उसे अपने कदावर होने पर बड़ा गुरूर था। वो कभी बेरी और कभी बरगद के दरख्त की तरफ देखता और तंजिया कहता, ऐ बरगद के दरख्त तू इतना फैलाव रखता है, मगर तेरी लकड़ी किसी काम की नहीं। ना उससे फर्नीचर बन सकता है और ना ही तेरी लकड़ी खुशबूदार है जो किसी के काम आ सके। मुझे देख, मेरी शाखों से टोकरियाँ, चटाइयाँ और टोपियाँ बनती हैं, और मेरा फल सुभान अल्लाह एक मुकम्मल गज़ा है। बड़ा पसंद करता है, बच्चा पसंद करता है। उस पर बरगद का दरख्त कहता है, दुनिया में अल्लाह ताला ने कोई भी चीज़ बेमकसद नहीं रखी। हकीम मेरे दूध से और जड़ों से बहुत सी दवाइयाँ बनाते हैं, जिनसे बहुत सी बीमारियों का इलाज करते हैं। मेरा फल सैकड़ों जानवर और इंसान खाते हैं। मुसाफिर मेरे नीचे आराम करते हैं। सुबह शाम बहुत से परिंदे मेरे ऊपर नीचे बैठकर चहचहाते हैं, अल्लाह की हम्द बयान करते हैं। मुझे ये आवाज़ें बहुत भली लगती हैं। मैं तो अल्लाह का शुक्र अदा करता हूँ, मगर खजूर के दरख्त का गुरूर बरकरार रहा। उसे बेरी के दरख्त का छोटा कद बड़ा नागवार गुजरता, उसे डरपोक और बुज़दिल करार देता, हर वक्त झुके रहने का ताना देता। बेरी का दरख्त कहता, ऐ मगरूर दरख्त, तुझ पर थोड़ा सा फल आता है, जबकि मुझ पर अल्लाह के एहसान का कोई हिसाब नहीं। मेरे फलों पर शहद की मक्खियाँ आकर बैठती हैं और शहद बनाती हैं। तुम्हें क्या खबर बेरी का शहद कितना महंगा और शफा वाला है। शहद गज़ा भी है और दवा भी। मेरी लकड़ी जलाने के काम भी आती है। बेरी के दरख्त भाई, ये इंसान बड़ा लालची है, बग़ैर मतलब के कुछ नहीं करता। उसने कभी मुझे और बरगद के दरख्त को पानी नहीं दिया। बच्चे बूढ़े तुझे ही पानी देते हैं। बेरी के दरख्त ने कहा, भाई तुम्हारी और बरगद के दरख्त की जड़ें गहरी हैं, तुम ज़मीन से पानी चूस लेते हो। वैसे भी बच्चे मुझे इसलिए पानी देते हैं कि मैं उनको बेर देता हूँ, जबकि उन्हें कुछ नहीं देते। तुम्हारा फल उनकी पहुँच से दूर है, इसीलिए मैं कहता हूँ कि इंसान लालची और मतलब परस्त है। ऐ दरख्त भाई, हमें वैसे भी इंसान की खिदमत के लिए पैदा किया गया है। ये कौन सी नेकी का दौर है? खजूर के दरख्त ने कहा, तुम और बरगद के दरख्त का कुछ हाल नहीं। तुम बुज़दिल हो। मुझे देखो, ना किसी को साया देता हूँ और ना ही लकड़ी। बरगद के दरख्त पर सारा दिन परिंदे शोरगुल करते रहे, जिससे मेरे आराम में खलल पड़ता है, और तुम पर बच्चे बड़े पत्थर कंकर मारते रहते हैं। तुम हर वक्त आंसू बहाते हो, मुझसे देखा नहीं जाता। तुम उन्हें मीठा फल ना दो, फिर तुम्हारी कदर हो। खजूर के दरख्त ने मशवरा दिया। मेरा फल इंसान के लिए है। मुझे उस वक्त दुख होता है जब मेरी शाखें तोड़ते हैं और मेरा कच्चा फल गिरा देते हैं। अगर फल पक जाए तो उन्हें ही खाना है। यूं नोक झोंक में मौसम सरमा गुजर गया। खजूर के दरख्त के साथ एक और खजूर का नन्ना मुन्ना सा पौधा था, जो चंद माह का था, जो ज़मीन से सर उठाए बड़ा भला लग रहा था। सर्दियों के बाद गर्मियाँ शुरू हुईं। इस बार बहुत गर्मी पड़ी। पहाड़ों पर जैसे आग बरस रही थी, गोया सुर्ख चादर उड़ी हुई थी। दरख्त भी अजब मंजर पेश कर रहे थे, जिससे गर्मी में इजाफा हो गया, जिससे खजूर का नन्ना सा पौधा मुरझाने लगा। अब खजूर के पौधे को एहसास हुआ कि वो कदावर है और अपनी मुख्तसर शाखों से इस पर साइबान नहीं कर सकता। साइबान का मतलब है साया। इसने बेरी और बरगद के दरख्त से दरख्वास्त की कि मेरे नन्हे मुन्ने बच्चे को बचा लो,
کوئی ترکیب کرو ورنہ یہ مرجھا جائے گا۔ اس پر بیری اور برگد کے درخت سوچ بچار کرنے لگے کہ وہ کیا کر سکتے ہیں، وہ کس طرح اس ننھے درخت کی جان بچا سکتے ہیں، اس پر سائبان کر سکتے ہیں۔ آخر ایک ترکیب ذہن میں آئی۔ ایک دن بچے جب اسکول سے واپس آئے تو انہوں نے بستے ایک طرف رکھے اور بیری پر لگے پکے پھل توڑنے کے لیے کنکر، پتھر اور لکڑی کی موٹی موٹی سوٹیوں سے مارنے۔ انہوں نے بیری کے درخت پر دھاوا بول دیا، ادھر ادھر سے پتھر مارنے لگے۔ بیری کے درخت نے انہیں کہا، میری بائیں شاخ پر میٹھے اور رسیلے بیر ہیں، تم مجھ پر چڑھ کر وہ بیر حاصل کر سکتے ہو۔ بچے اجازت ملنے پر بہت خوش ہوئے، فوراً شاخ پر چڑھ گئے اور بیر توڑنے لگے۔ کچھ زیادہ آگے بڑھے جس سے وہ شاخ ٹوٹ گئی اور سیدھی برگد کے درخت کے ساتھ جا لگی جس کے نیچے ننھا کھجور کا پودا تھا۔ بچے گھبرا کر نیچے اترے اور گھروں کو بھاگ گئے۔ دیکھا، میں نہ کہتا تھا کہ انسان بڑا ظالم اور خود غرض ہے، دیکھ لو اس نے تمہارا کیا حال کیا، تجھ سے بیر بھی کھائے اور تمہاری شاخ بھی توڑ دی اور فرار ہو گئے۔ واہ رے خود غرض انسان، میں نے خود انہیں ایسا کرنے کو کہا تھا کہ وہ مجھ پر سوار ہو کر بیر حاصل کریں، بیری نے جواب دیا۔ لیکن کیوں؟ کون اپنے بازو تڑواتا ہے، کون اپنے آپ کو زخمی کرواتا ہے؟ کھجور کے درخت نے پوچھا۔ وہ اس لیے کہ میرے دوست، میری ٹوٹی شاخ برگد کے درخت کے ساتھ لگنے سے ننھے پودے پر سائبان بن گیا ہے، جس سے ننھا پودا گرمی سے بچ جائے گا۔ بیری نے جواب دیا، تم کتنے عظیم ہو میرے دوست، اس بار یہ گرمی سے بچ جائے گا، اگلے سال یہ بڑا ہو جائے گا۔ تم نے قربانی دے کر میرے بیٹے کی جان بچائی ہے، واقعی تمہارا جھکنا اور خدا کا شکر ادا کرنا اچھا لگا، تمہارے اس اظہار سے میرے بیٹے کی جان بچ گئی، تمہارا شکریہ دوست۔ شکریہ کی کوئی بات نہیں، قربانی دے کر ہی کسی کی جان بچائی جا سکتی ہے۔ یوں گرمیوں کا موسم گزر گیا۔ ایک غریب آدمی نے سوکھی شاخ دیکھی، کلہاڑی سے لیدا کی اور جلانے کے لیے لے گیا۔ دیکھا بچوں، انسان وہی اچھا جو دوسروں کے کام آئے، اور قربانی رائگاں نہیں جاتی۔ اللہ تعالیٰ ہمیں اچھا بننے کی توفیق عطا فرمائے، آمین۔ یعنی اس جو کہانی تھی اس سے پتہ چلا کہ دوسروں کی مدد کرنی چاہیے، اپنی کوئی چیز قربان کرنی پڑے تو وہ دوسروں کی اچھائی کے لیے اس کو ضرور استعمال کرنا چاہیے۔ اسی سے دنیا جو ہے وہ جاری ساری رہتی ہے اور یہ نظام جو ہے وہ چلتا رہتا ہے۔ تو کیوں بھائی ایلمو، آپ کو کیا پتہ چلا ہے اسٹوری سے، کچھ سمجھ آئی؟ ہاں جی، مجھے پتہ چلا ہے، میں ہیلپ کروں گا۔ اوہ، ایلمو کہہ رہا ہے کہ میں ہیلپ کروں گا، ویری گڈ ایلمو، یو آر اے نائس پرسن۔ اور ڈبو میاں، آپ کو کیا پتہ چلا ہے، آپ لوگوں کی ہیلپ کریں گے؟ وہ یہ ڈبو بھی کہہ رہا ہے کہ میں ہیلپ کروں گا، میں دوسروں کی مدد کروں گا۔ اور بھائی آپ پینگوئن، مسٹر پینگوئن تو سو گئے مجھے لگ رہا ہے۔ چلیں جی، انہوں نے تو سٹوری نہیں سنی۔ اب بھائی آپ مسٹر شیپ، آر یو اویک؟ مجھے نیند آ رہی ہے۔ اوہو بچوں، بھی دیکھیں دو بیچ میں سے شیپ اور جو پینگوئن تھے مسٹر، وہ تو سو گئے۔ تو چلیں انشاءاللہ اگلی دفعہ یہ ضرور کہانی سنیں گے اور ہم اس کو جگا کر رکھیں گے۔ تو چلو بچوں، اچھے اچھے کام کریں، آپ بھی دوسروں کی ہیلپ کریں، اپنے بہن بھائیوں کی ہیلپ کریں۔ تو چلیں جی، بائے بائے، خدا حافظ۔